रोशन। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। नाचत रहे छमा छम डीजे बजा के धमाधम। नाचत रहे छमा छम डीजे बजा के धमाधम। एगो लड़की के छेड़ल सर रहे आगराई। अरे हाथ गोड़ छोटा कला पट्टी बाबा नहाइल मुसकाना के भाई बा भाषण में पिटाइल। हाथ गोड़ छोटा कला पट्टी बाबा नहाइल मुसकाना के भाई बा भाषण में पिटाइल। कोस के मुसकाना के भाई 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 मुसकाना के भाई बा भाषण में पिटाइल। Presented by Lovely Film Production. DJ Manish Raksol. एक तपा तर चीतर बाबे देह में न बूताबा। बढ़ल बेमारी औरी पड़ल लात जूताबा। एक तपा तर चीतर बाबे देह में न बूताबा। बढ़ल बेमारी औरी पड़ल लात जूताबा। बनत रहे मरत उठल गजबे दरद। गइल देह के नरजी बाहर की छपाई। अरे हाथ गोड़ छोटा कला पट्टी बाबा नहाइल मुसकाना के भाई बा भाषण में पिटाइल। हाथ गोड़ छोटा कला पट्टी बाबा नहाइल मुसकाना के भाई बा भाषण में थुराइल। आही रहे दादा भाषण में पिटाइल। म्यूजिक बाय गौरव रोशन। आप सुन रहे हैं अमित पटेल की आवाज में। रहे ओवरलोड चढ़ल रहे नासा हो। मूर्ति भसने के दिन भइल दूरदशा हो। आई हो राम रहे ओवरलोड चढ़ल रहे नासा हो। मूर्ति भसने के दिन भइल दूरदशा हो। कैलाश पार जब ऊपर से पड़ल गादा गद। रहे नशा में नसाइल के कुछ ना बुझाई। अरे हाथ गोड़ छोटा कला पट्टी बाबा नहाइल मुसकाना के भाई बा भाषण में पिटाइल। हाथ गोड़ छोटा कला पट्टी बाबा नहाइल मुसकाना के भाई बा भाषण में पिटाइल। हाथे मुके लाते गोड़े धप धापा धप।